हो गईल। अब थाना कार्रवाई करी, ठीक बा। अब और इतना भगवान पे भरोसा रखी और पति जरूर आईन और लगे जेंगन मोबाइल लेके गल बड़न, पैसा लेके गल बड़न, वही रोला के कोनो जरूरत नहीं के। हिम्मत मत हारी, आगे पीछे सब लोग बा देख सकता नहीं लोग। रोला के बिल्कुल जरूरत नहीं है। आगे पीछे हम कह दिल बानी कि हम हर वक्त राजधानी सर वाले बानी मतलब, ठीक बा। कहले बानी कि नहीं के कहले हर वक्त साथ देबे कहले रोई जान, ठीक बा। मनीषा दीदी रोला के कोनो काम नहीं के, ठीक बा। रोला के कोनो काम नहीं के। जब रोला पीछे और बहन खड़ा बाईसो, ठीक बा। रोला के कोनो काम नहीं के, ठीक बा। सब और बहन और पीछे खड़ा बाईसो। ले चल के वीडियो बना लो, हेज मत बनाओ। हां वही अस्तित्व बोलवा लो नहीं कैसे। अब का बोलवा ले सब तो तड़ी का बोलवा सो तो रोया कम हो गइल रोया रोला काम काम को छोड़ देले बाटे। ओकरा के नरक में भी जगह ना मिली वो कुत्ता के। देख के भी अभी अच्छा चौरसिया देखो तो वीडियो तो जल्दी से जल्दी कुछ ना बोली। अगर के वीडियो देखत तो आ जो, ठीक बा। ना लेके जाइयो तो कम से कम यहाँ तो पापा कहत रहियो रहो ये जरा के कमाओ खियाओ, मगर मत ले जाओ हमरी घर कमाओ।